श्रीविष्णुस्तोत्रम्। राजा उवाच। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे। श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं। निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं। निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं। सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं। सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे। श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं। निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं। निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं। सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं। सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे। श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं। निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं। निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं। सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं। सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे। श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं। निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं। शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं। निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं। प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं। सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं। शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं। नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं। पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं। सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे। श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन। आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं।
निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं
सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीश श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोदार्णवशायिनं
नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम्। श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे
श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् श्रियः कान्त नमस्तेस्तु श्रीपते पीतवाससे श्रीद श्रीस श्रीनिवास नमस्ते श्रीनिकेतन आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनं शब्दातीतं गुणातीतं भावाभावविवर्जितं निलेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावणमेघप्रतीकाशं गोब्राह्मणरहिते रतं सर्वेषामेव गोप्तारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामूसलधारिणं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं नागपर्यङ्कशयनं शिरोधारणवशायिनं नमस्येऽहं हृषीकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ये वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणमव्ययम् इति श्रीब्रह्मपुराणे 51मध्यान्तर्गतं श्री इन्द्रद्युम्नकृत विष्णुस्तोत्रम् श्रीनारायणार्पणमस्तु। ओं श्रीनारायणाय नमः।